छलाई कनकोट के भाई हाँ हे भगवान काइले तो देख के गेल छली हम एते घंटा छले कहली काल भोरे तोड़बै ई तो छिया अभी सब के तोड़ लेल गए क्यों ये पक्का होते ये बेट खाओ की भाई खाओ की सब हमर सब घंटा के बारी में तोड़ लेल गए ई धोची हां भी सब पढ़ै छी ओनी ताक के हम आगे कहै छी आगे के लकटा हमरा नहीं कहै छी ओए हम ही नहीं छियै आय मतलब अहाँ के लगे है कटकटा के मतलब अही तोड़ने छिए करना हम अहाँ के तोड़ लेलिए अहाँ देखलिए अही तो छलिए तार के है से तो हम आब गेल त हमें तोड़ लेलिए ए तनका लाज नहीं लगे कछ लगी से कहे की हम तोड़ लेलिए आही छी धोछि अभी तोरा ना होला है सब घंटा तोड़ लेल के हम तोड़ ले तोर घंटा गे धोछि हां भी मौगी गे तू ही धोछि अभी कर फुट्टी नहीं खाओ की कहे की बैठ तोरे भाई के खा ले तो सात पुस्ता के खा ले गे तोरा सात पुस्ता के खा लेबो गे तोरा सात पुस्ता के खा ले शरीर में पूरा शरीर में घुन लाग जातो तोरा लग जातो गे तोरा बारी हो ना सब आलू सब मर जाते देखी ना केन हरियर हरियर है तोरे भंटा जगह कोढ़ीवा जे फुलै बनी करी भंटा त एते फरल छले तू तो तोड़ के लेके हां हम लगेलियो गेजरनी अभी तू हमरा आलू देख के जर छे ते पकै छी गेजरनी गे तोरा गे तू छे गे ओना जे करछि कथि तोरा बेसी नाम भ गेलो आइ काल तोरा देख मोट कथि तोरा देखा पता की रह तोरा देखा कै लागी गे भाग तू धचिया खेत का पूरा तू बात भरियावा तो हमर भंटा केले तोड़ जे तो भका की करई तू झुट्ठे ले तो लिया कथि लागी नहीं तोड़ के लागी के करती से तू सब खड़ा कर जा ए खड़ा नहीं कर अरे बाहे ए कानून नाची राजा देख रहा सबके बाप रे बाप ढेर भगले ए सुन ना तू सब झगड़ा नहीं कर ए केना एकरा सबके भिड़बो करू ए हे भगवान ए सुन तोरा सबके हम कहै छियो जे एके दियाद हो आ दियादे छा तू सब ई धचिया अभी हमर सब बारी में के भंटा धचिया अभी हमर सब अथी झूठे का नाम लगा तू कलंक अच्छा सुन जर्नी आगे हमर भंटा से देखल नहीं गेल से तोरा सुन हमर आलू नहीं तोरा देखल नहीं से कहै छी ए सुन ना ए चार गो भंटे तोड़ लेल के त की भेलै आखिर त दियाद हो कोनो दोसर गोड़ा है कैला तोड़ते कैला ओकर बारी में हम गेले आलू तोड़ेला ओहे कहि तोरा आलू में बजर गिर पर तू ओकरा नहीं बजर गिर पड़ती भंटा में तोरा लकवा फर जइतो हम बीच में छियो सुन ना तोरा सबके करी समझ के बात त बुझ मान गेली झोटा झोटी जे करै छा आ क्रांग ना चिरा गेलो झोटा उखड़ गेलो त बड़ा मुश्किल हो केला एना करै छा नहीं एना कर आखिर दियाद हो चार गो भंटे तोड़ लेल के त की भेलै त कह के तोड़ते ना कि चोरा के तोड़ते चोरनिया जका तू तोड़ला हम नहीं तोड़ लिया तू ओके तोड़ ले कहां तोड़ल के चुप रह नहीं बाजा देखल के नहीं अंकल पूछी त तोड़ लिए से देखल के अत्ते दिन से एक हमर भंटा के बारी पे भंटा पर नजर छले से हम देखे छली हम एमा भंटा के ना करे छली अथी खोकरे छली त ई ओए से एना ना करे छले हम ए तोरा संख्या भ गेलो ह संख्या नहीं कर इहे तोड़ल काय हम तोड़ली से अहाँ देखलिए हां गे तले त आइ भोरे देखे छली कि तोरा कथि देखि छली भंटा के तरुआ तू देखलिए हमरा घर भंटा के देखलियो कथि देखलिए तू कथा देखलिए भंटा के तरुआ छली केना चुप रह हम सामने में किन हम बात किन सके छी ए सुन ना तोरा अथि किन के नहीं हम तोड़ सके छी तोरा बारिया ने के तोड़ के लगलियो तू लो गेली त हमरा से शॉट नहीं हम कह देलियो तोरा में के जाय शॉट तू अभी हमरा से शॉट छेला धर खने छ बात भरिए ने हमर गोरा जहन तोर मुंह हो हमरा पैर नियम तोहर मुंह हो अच्छा सुन बस कर तू अपना किने के ललकै होइत वन संख्या नहीं कर हो ए हमरे बारी के भंटा जहन छले हम कोनो नहीं देखली से सब दिन देखै छी वहन भंटा बहुते बिकाई ही नहीं अंकल हां बिकाई छै गे लोल वाली के बेसी नहीं बस लोल तोड़ देबो तो आसा चिकने केहन होई त भ गेलै कब लोल हम तोड़ देबै नहीं बाप रे लोल केना तोड़बो बाप रे बाप केना खते ओना बात नहीं कर ना झगड़ा नहीं कर दियाद हो देखनी अंकल कह दियो ना करती दियाद हो दियाद जका मेल कर रह चार गो भंटे तोड़ लेल के किनका सागे तोड़ लेल के त की भेले नहीं झगड़ा कर अपना में ना ये टफू दे है हमरा सबके आई कहला के टपा देब से हम तो ना टपी छु से देखलिए तू हन बात नहीं बजो ना ओइ दिन हमर बौआ से कनका त बॉल चल गेले लाभला त बाप रे बा खाइए जबे तेना गाड़ पड़ल कई गाड़ी पर हलो हमर बौआ के नहीं गाड़ी ना नहीं पढ़ो अपना बेर ने देख छी केना करी है तो केना करी है जेठ भका करी त ना छोट भका करी है गे जेठ छी त निमन छी तोरे दिन छमचिक निछि आई छमकित रही छी जबी छमकित नहीं रहती त तोरे देखा केला रहती के हम तो झगड़ा नहीं कर सीधा छ कहां दोना झगड़ा नहीं कर चलो दियाद हो दूसरा के धैन खा के मोटा गेली से नहीं देखै
तोरा देखा के लागी गल जाओ से अपन धन खा खा के। हम अपना काज करी छी, हम अपन पूरा परिवार के खियाबी छी। तो तोरा देखा हमके लागी हमरा कमा के दिहा त खाई बैठ बैठ के थल थल भेल जाइए तो होती नहीं त तोरा देखा के लागी काम करू। भाग ले। अपन बार में जो झगड़ा नहीं कर, जा तू अपने बारी में जा। जो तू अपने बारी में जा। वो हन में क्या रखो झगड़ा कर पहले ना तो टंगरी हाथ तोड़ के घर बैठा देबो। थू क्या जातो कोई नहीं जा। ये तोरे ने हां छोड़ मत जा। फू ले ओ ले फू हम अपन बउआ के लाके हगा देबो तोर खेत में। हां हम अपना बउआ के लागे हगा देबो तू देख। हां थूक नहीं धरा, अशुद्ध बात होई छी, थूक नहीं धरा, एना झगड़ा नहीं कर। बोला ना तू देख हगा मुता नहीं देले हम अपन बउआ के, तो तब तू जन तब फेन गायर परगु फेन गायर ये परगु। हमरो गार के बरसात अभी है गे। अभी तक कर ना त लोल बाली कहीं की तोरा से चिकने लोल है। तोरा से बतियावे के नीमन हम जाई छी अपन काम करे ले। जो ना करगा ना त तोरा देखा के लागी हम काम भूकल रहू। चुप रह। तोर खेत ए नहीं थूक नहीं धरा, बाप रे बाप। ए हमरो पड़ जाए बीच में, केला ना थूक थूक कर जा बीच में। त केला झगड़ा कर जा तू सब, झगड़ा नहीं कर। कई कान लो सागलो तब ए तू जा घर जा। तू जा घर, झगड़ा नहीं कर। के रहते तेरा रहो के लायक छे तो जा जा जा।